नेशनल टेस्टिंग एजेंसी द्वारा परिचालित जेई मेन सेशन 1 रे ओडिशा को गर्वित करिया पुओ भवेश पात्र जी की सर्वभारतीय स्तर में रैंक 6 रखिंट ता सहित प्रथम थर पर ओडिशार जे जन एमतीका छात्र जी की 100% परसेंटेज रखिंट ते भवेश पात्र तांकर जययात्रा केमती थिला पाठ पढ़ार केमती करते परिश्रम केमती थिला तांको सहित कथा आलोचना करबा आम सहित अच्छा भवेश पात्र भवेश प्रथम न्यूज 7 तरफ प्रथम आपको कंग्राचुलेशंस केमती ए जययात्रा पाठ पढ़ा केमती होउतला रैंक देखियो 100% परसेंटेज ओडिसा प्रथम थर ता सहित रैंक 6 AR6 ए परसेंटेज केमती रहला माने कंसिस्टेंटली हार्ड वर्क करके रही आउ मेंटर्स मानकर भी बहुत सपोर्ट रहला कोहेन रो आउ केमती कोन सब्जेक्ट रे फोकस करथले पाठ पढ़ा को केमती फोकस करथले काहे कि ना 100% परसेंटेज करया को हेले से अनुसार मध्ये परिश्रम करया पड़ियो परिश्रम केमती कोन करा होतला कोन सब केते सम टाइम देउथले और मु टाइम तो ऑन एन एवरेज बोधे 10 आवर्स हो जाउथयो गोटे दिन को बट मु आवर्स को डेडिकेट करिया सजेस्ट करिनी बरम मु या कहबी कि आपन को गोटे टारगेट फिक्स करियार अछि आ सेही टारगेट को सारिला जाय आपन को सेही दिन रे पढियार अछि किसी अधिक घंटा पढ़ार किसी आवश्यकता नहीं कि जो किसी समय पाठ पढ़े मन ध्यान दे पाठ पढ़े भवेश देखा रेफरेन्स बुक कि सरकारी बुक्स NCERT बुक्स ये सब कौन आप पढ़ुले जोटा कि आपको बेसी हेल्पफुल हो पारा कौन कौन सब करते मु NCERT तो बहुत भल कि पढ़ देइथली जेई मेंस पई आउ रेफरेन्स बुक्स माने मते मटेरियल तो मेंटर्स माने दउथले कोहेन रो तो सेडा करी कि माने भल होई गला भवेश एवं ओडिशार 100% परसेंटेज आप प्रथम ता सहित ऑल इंडिया रैंक रे AR6 एवं जेई मेन पर एवं लक्ष्य जेई एडवांस टॉप परीक्षा हुए सर्वभारतीय स्तर में परीक्षा एवं सर्वभारतीय स्तर इन्स्टिट्यूट आप पढ़ाई लक्ष्य क्यों पाठ पढ़ाई अच्छी आउ कौन होगा लक्ष्य अच्छी केमती जेई एडवांस क्लियर करी एडवांस तो भी माने मेंटर्स रो हेल्प रो क्लियर करी कोहेन रो आउ लक्ष्य एबे पई फिक्स करनी सेडा जे एडवांस देला पर ही फिक्स करी तो जे एडवांस पर आगो गोटे सोपान अच्छी आम जिते पाठ पढ़ी पारिबा केवल नुह समय देवा नुह क्वालिटी पाठ हवा दरकार तो यही भितर सोशल मीडिया को आप छाड़ी ना सोशल मीडिया सहित जोड़ी होते केमती पाठ पढ़ा को आप आगे को नहीं मु सोशल मीडिया पूरा बंद ही कर देथली माने 11th और 12th क्लास में मु फोन देखिया बंद कर देथली काहे सेटा मो पे डिस्ट्रैक्शन थिला सोशल मीडिया तो बहुत जिनस मिल पारछि आपनकर आजिकल ऑनलाइन पाठ पढ़ा आसी पारछि सेथरे मध्ये किछि मिल पारछि किंतु ताको सठिक यूज करि पारिबा ए कथा ना आउ किछि ता भितर अछि हाँ जी सठिक यूज कर पारला तांको किछि रेस्ट्रिक्शन करिया दरकार नै बट मोर एडिक्शन टिके हे जाउतला तो मो फोन ही छाड़ देली एडिक्शन होतला फोन छाड़ुथिले काहे पाठ पढ़ियार अछि रैंक आनिबार अछि भवेश तो सर्वभारतीय स्तर देखा 100% परसेंटाइल भितर पाखापाखि 12 जन खंडे अच्छा ता भितर आपन जड़े किंतु ओडिशा रे प्रथम थर जी आपन से छात्र जे कि 100% परसेंटाइल तो जेई एडवांस पई एबे केमदी लागिबे एबे ठर केमदी परीक्षा देबे नेशनल टेस्ट एजेंसी द्वारा जो हबो परीक्षा सेथे केमदी क्लियर करिवे सेथिरे भी कोहेन रो मेंटर्स माने बहुत हेल्प करे आउ टेस्ट्स मु रेगुलरली देबी क्वेश्चन सॉल्व कर चलथि सेथिरु ही मोर जे एडवांस टा भी भल हबो अच्छा वापस तो कहा को जाउची जे पाठ पढ़िया पहले बहुत बही पढ़िया पड़े बहुत टीचर गाइड नवा पड़े किंतु सरकारी जो आपण NCERT बुक पढुथले कोची NCERT बुक आपण पई ए जे देखा जेई मेन पई केते सफल NCERT बुक कोन सब कर देथिले सब्जेक्ट ना केंदी कोन थिला ना NCERT टा मु फिजिक्स एवं केमिस्ट्री रो पूरा भल ही क्लियर करी पढ़ देथिली आउ मैथ्स पई मु कहबी NCERT टा पूरा सफिशिएंट न आपन को आउ केटा बुक्स भी रेफर करिया पड़ियो तो कौन कौन सब रेफरेंस करथिले आउ सपोर्ट केमि सब मिलुतला आपन को पाठ पढ़िया पई काहे कि ना सेंसर आपन जदी ठीक से पाठ न पढ़िबे ठीक जदी परिश्रम न करिवे ताले सफलता मिली पारिबो नाही सफलता पछे सु की अछन की पाठ पढुथिला आपनकर कोहेन रो मेंटर्स माने भल ही पढ़ैथिले एवं मोर बापा भी बहुत सपोर्ट करथिले मते ए टाइम रे भाई रो भी बहुत रोल रहिथिला एथिरा भवेश कथा कहबा जदी जेई मेन केवल जे गोटे प्रथम सोपान नुह सबुठार मुख्य कथा है सर्वभारतीय स्तर में जेई मेन का क्लियर करेंगे जेई मेन सोपान सरला पर जेई एडवांस को जी और एडवांस जो जाती से काफ़ी टफ हुए तो ये जो बजा अच्छी ऑल इंडिया AR6 ये बजा रहिबो ना आगो केमती करेंगे हाँ मु चेष्टा करी एई माने जेमती कष्ट करी आस्थिली ताको कंटिन्यू करी चलीबी समस्तंकर सपोर्ट भी रहइबो ताहले जाय कि मोर एडवांस टा भलो हबो सपोर्ट रहिबो जे केवल तास तो परिश्रम तो करिया पड़िबो ना केवल सपोर्ट रहले हे पाउने निजर मेंटल एबिलिटी बढ़िया पड़िबो आमे जदी स्ट्रांग नै पाठ पढ़े इच्छा नै ताले सक्सेस हे पारिबो नै पिला मानु कोन बार्ता दबे चाहिबो
ପିଲାମାନଙ୍କୁ ଏହା ହିଁ କହିବି କି ଆପଣଙ୍କୁ ଫୋକସ୍ ରହିବାର ଅଛି ଆଉ କନସିଷ୍ଟେଣ୍ଟଲି ହାର୍ଡ ୱାର୍କ କରିବାର ଅଛି, ତାହେଲେ ହିଁ ଯାଇକି ଆପଣଙ୍କର ଭଲ ରାଙ୍କ ଆସିପାରିବ। ଆଚ୍ଛା ଭବେଶ ଦେଖିବା ପିଲାମାନେ ବହୁତ ଡରନ୍ତି ମ୍ୟାଥ ସାଇନ୍ସକୁ, ତ ୟାକୁ କେମିତି ଆପଣ ସହଜ କରିଥିଲେ, ବେଶୀ ଇଜିଅର କରିଥିଲେ, ପାଠ ପଢ଼ା ପାଇଁ ସହଜ ହେଇଥିଲା, ପରସେଣ୍ଟେଜ ଆଣିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ସହଜ ହେଇଥିଲା? ଅଲ୍ ଇଣ୍ଡିଆ ର୍ୟାଙ୍କ 6 କମ୍ କଥା ବି ନୁହଁ, ବହୁତ କାଫି ଟଫ୍ ହୁଏ ଜେଇ ମେନ୍ ପରୀକ୍ଷାରେ, ୟାକୁ କେମିତି କ'ଣ? ମାନେ ମୋର ତ ଲାଇକିଂ ଥିଲା ଫିଜିକ୍ସ କେମିଷ୍ଟ୍ରି ମ୍ୟାଥ୍ସ ପ୍ରତି, ତ ସେଥିରୁ ହିଁ ମୋର ସହଜ ହେଇଯାଇଥିଲା ଆଉ ମେଣ୍ଟର୍ସ ମାନେ ବି ବହୁତ ହେଲ୍ପ କରିଥିଲେ। ଆଉ ପିଲାମାନଙ୍କୁ ବି ଟିକେ ଫୋକସ୍ କରି ରହିଲେ ଯାଇକି ତାଙ୍କର ମାନେ ସହଜ ଲାଗିବ ପିସିଏମ୍ଟା। ଆପଣ ଯଦି କହୁଥିଲେ 10 ଘଣ୍ଟା ପରିଶ୍ରମ କେବଳ କଲେ ହେବ ନାହିଁ, ଯେଉଁ କିଛି ଘଣ୍ଟା ପାଠ ପଢ଼ୁଛନ୍ତି ତାକୁ ଫୋକସ୍ କରିବାର ଅଛି, ଏ ଫୋକସ୍ ସକ୍ସେସ୍ ମିଳିଲା ନା ଆଉ କେମିତି? ହଁ ସେୟା ହିଁ କରିକି ମୋତେ ସକ୍ସେସ୍ ମିଳିଛି। ଆପଣଙ୍କୁ କ୍ୱାଲିଟି ଷ୍ଟଡି ଆୱାର୍ସ ବଢ଼େଇବାର ଅଛି, ନା କି ଖାଲି ଷ୍ଟଡି ଆୱାର୍ସ। ପରୀକ୍ଷା ପେ ଚର୍ଚ୍ଚା ଆପଣ ହେଇଥିଲା କିଛି ଦିନ ଜାଣିଥିବେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦିଙ୍କର, ସେଥିରେ ମଧ୍ୟ ବହୁତ ଫୋକସ୍ କରାଯାଇଥିଲା ଯେ ଟାଇମ୍ ମ୍ୟାନେଜମେଣ୍ଟ। ଆପଣ ଟାଇମ୍ ମ୍ୟାନେଜମେଣ୍ଟ ଠିକ୍ସେ କରୁଛନ୍ତି, ସକ୍ସେସ୍ ପାଇପାରିବେ। ଟାଇମ୍ ମ୍ୟାନେଜମେଣ୍ଟ କେମିତି କରୁଥିଲେ? ଟାଇମ୍ ମ୍ୟାନେଜମେଣ୍ଟ ତ ମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଆଗେ ଗୋଟେ ସାଉଣ୍ଡ ସ୍ଲିପ୍ଟେ ଫିକ୍ସ କରିଦେବାର ଅଛି, ତାପରେ ଆପଣଙ୍କୁ ପଢ଼ାର ଘଣ୍ଟାଟା ଅନ୍ ଆନ୍ ଆଭରେଜ 8-9 ଆୱାର୍ସ ବି ରଖିଲେ ଚଳିବ, ହେଲେ ଆପଣଙ୍କୁ ଟାର୍ଗେଟ ରଖି ସେଇଟାକୁ କମ୍ପ୍ଲିଟ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। 100% ଭବେଶ ଆସିଲା, କେଉଁ କେଉଁ ସବଜେକ୍ଟରେ ବିଶେଷ ଭାବରେ ଏଇସବୁ ଥିଲା, କେଉଁ କେଉଁ ସବଜେକ୍ଟ ଆପଣଙ୍କର? ମୋର ଫିଜିକ୍ସ କେମିଷ୍ଟ୍ରି ମ୍ୟାଥ୍ସରେ ବିଶେଷ ମାନେ ଭଲ ହେଇଥିଲା। ଭଲ ହେଇଛି। ତ ପାଠପଢ଼ା ସାଙ୍ଗକୁ ଏପଟେ ଜାତୀୟ ସ୍ତରର ପରୀକ୍ଷା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେବା ଏବଂ ସେଥିରେ ସଫଳତା ପାଇବା, ଏପଟେ କ୍ଲାସ୍ ଷ୍ଟଡି ମଧ୍ୟ ରହିଛି, ଏ ବୋଥ୍ କାମକୁ କେମିତି ମ୍ୟାନେଜ୍ କରୁଥିଲେ? ମାନେ ସେଟା ଓଭର ପିରିୟଡ଼ ଅଫ୍ ଟାଇମ୍ ମୋର ହ୍ୟାବିଟ୍ ପଡ଼ିଯାଇଥିଲା, ସେଥିପାଇଁ ଧୀରେ ଧୀରେ ମ୍ୟାନେଜ୍ ହେଇଗଲା। ଷ୍ଟାର୍ଟିଂରେ ଅସୁବିଧା ବି ହେଇଥିଲା, ବଟ୍ ଫୋକସ୍ କରି ରହିଲେ ଆପଣଙ୍କର ବି ହେଇଯିବ। ଫୋକସ୍ କଲେ ଯେଉଁ କ୍ଷେତ୍ର ବି ଆପଣ ଫୋକସ୍ କରନ୍ତୁ, ଯଦି ଠିକ୍ ସଠିକ୍ ଭାବେ ପାଠ ପଢ଼ିବେ ସକ୍ସେସ୍ ନିଶ୍ଚୟ ଅଛି। କଷ୍ଟ କଲେ କୁଷ୍ଟ ମିଳେ, ଯେ ଓଡ଼ିଆରେ ଅଛି ପ୍ରୟୋଗଟା, ନିଶ୍ଚୟ ଆପଣ ସକ୍ସେସ୍ କରିଛନ୍ତି। ତ ଭବେଶ ଦେଖିବା ଯେ ଆଗକୁ ଆପଣ ସମସ୍ତେ ଚିନ୍ତା କରନ୍ତି ହଁ ଜେଇ ମେନ୍ରେ ଗୋଟେ ଭଲ ର୍ୟାଙ୍କ ଆସିଗଲା, କିନ୍ତୁ ଜେଇ ଆଡ଼ଭାନ୍ସରେ ଏଇ ର୍ୟାଙ୍କ ଆସିବ ନା ନାହିଁ, କାହିଁକିନା ସେଇ ର୍ୟାଙ୍କକୁ ସେଇ ବଜାୟ ରଖିବା ପାଇଁ ହେଲେ ସେଭଳିଆ ପାଠ ପଢ଼ିବାକୁ ପଡ଼ିବ, ସେଭଳିଆ ଟାଇମ୍ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ, ତାକୁ ଆହୁରି କାଫି ଟଫ୍ ଆସିବ। ହଁ ଆପଣଙ୍କୁ ଜେ ଆଡଭାନ୍ସ ପାଇଁ ବି ହେତିକି ହିଁ କନସିଷ୍ଟେନ୍ସି ମେଣ୍ଟେନ୍ କରିବାର ଅଛି, ଯଦି ଚେଷ୍ଟା କରିକି ଆହୁରି ବଢ଼େଇ ଦେଲେ ହିଁ ଭଲ ହବ। କୁହାଯାଉଛି ଯେଉଁମାନେ ଭଲ ର୍ୟାଙ୍କ ରଖନ୍ତି, ଭଲ ଇନଷ୍ଟିଚ୍ୟୁଟ୍ର ଦେଶର ଟପ୍ ମୋଷ୍ଟ ଇନଷ୍ଟିଚ୍ୟୁଟ୍ରେ ପଢ଼ିବା ପାଇଁ ଆଇଟିରେ ପାଠ ପଢ଼ିବା ପାଇଁ ଚାହାନ୍ତି, ସେମିତି ଆପଣଙ୍କର କେଉଁ ଆଇଟିରେ ପାଠ ପଢ଼ିବା ଇଚ୍ଛା ଅଛି? ଭଲ ଆଇଟିଆନ୍ ହେବେ, କେଉଁ ଇଞ୍ଜିନିୟର ହେବେ, କେଉଁ ସେକ୍ଟରକୁ ବେଶୀ ଇଚ୍ଛା ଅଛି? ମାନେ ହେଟା ତ ଡିସାଇଡ୍ କରିନି, ସେଟା ଆଡଭାନ୍ସ ପରୀକ୍ଷା ଦେଲା ପରେ ହିଁ ମାନେ ଡିସାଇଡ୍ କରି ସବୁ। ଭବେଶ ଆମେ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବା, ଲାଷ୍ଟ ପ୍ରଶ୍ନ। ଯେଉଁମାନେ ପିଲାମାନେ ଅଛନ୍ତି ବହୁତ ଜାତୀୟ ସ୍ତର ପରୀକ୍ଷା ଦେଉଛନ୍ତି, ବାରମ୍ବାର ଫେଲ୍ ହେଉଛନ୍ତି କିମ୍ବା ସକ୍ସେସ୍ ପାଉନାହାନ୍ତି, ଏଭଳି ପିଲାମାନେ ହତାଶ ହେଇଯାଉଛନ୍ତି, ଆମେ ପ୍ରଥମେ ଗୋଟେ ୱାର୍ଡ଼ ଅଛି ଫେଲିଓର ଇଜ୍ ଦ ପିଲାର ଅଫ୍ ସକ୍ସେସ୍, ସେଭଳି ପିଲାଙ୍କୁ କ'ଣ ଟିକେ ଆମେ ତାଙ୍କୁ ମେସେଜ ଦେବା? ମାନେ ଆପଣଙ୍କୁ ବି କଷ୍ଟ କରି ଚାଲିବାର ଅଛି, ଯଦି ଫଳଟା ଏବେ ମିଳୁନି ତ ପରେ ନିଶ୍ଚିତ କେବେ ଗୋଟେ ମିଳିବ। ଫଳ ନିଶ୍ଚୟ ମିଳିବ। କିନ୍ତୁ ଭବେଶ ଆମେ ଆଉ ଗୋଟେ କଥା କହୁଛେ ଯେ ଯେତେବେଳେ ଦେଖୁଛେ ବହୁତ ଜାତୀୟ ସ୍ତର ପରୀକ୍ଷା ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଥାଏ, ସେଥିରେ ପିଲାମାନେ ଟିକେ ନର୍ଭସ୍ ହେଇଥାନ୍ତି, ତାଙ୍କର ଟିକେ ପରୀକ୍ଷା ଯିବା ସମୟରେ ତାଙ୍କର ଟିକେ ନିଜକୁ ହୋପଲେସ୍ ହେଇଥାନ୍ତି, କିନ୍ତୁ ପରୀକ୍ଷା ଦେବା ସମୟରେ ଆମର ଦେଖିବା ତାହେଲେ କନଫିଡେନ୍ସ ଲେଭେଲକୁ ଟିକେ ବଢ଼େଇବାର ଅଛି। ସେଭଳି ପିଲାଙ୍କୁ କ'ଣ କହିବେ ଯେଉଁମାନେ ପରୀକ୍ଷା ଦେଉଛନ୍ତି, ପରୀକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି, ଆଗାମୀ ଦିନରେ ବହୁତ ପରୀକ୍ଷା ବି ଆସୁଛି, ତାଙ୍କୁ କ'ଣ କହିବା ପାଇଁ? ତାଙ୍କୁ ଖାଲି କହିବି କି ଆପଣଙ୍କୁ ନିଜ ଉପରେ ଭରସା ରଖିବାର ଅଛି, ସେଲ୍ଫ କନଫିଡେନ୍ସଟା ମେଣ୍ଟେନ୍ କରିବାର ଅଛି ଏବଂ ନର୍ଭସ୍ ହେବାଟା ବହୁତ କମନ୍, ହେଲେ ନର୍ଭକୁ କଣ୍ଟ୍ରୋଲରେ ରଖିବାର ଅଛି। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଭବେଶ, ଯିଏକି ସର୍ବଭାରତୀୟ ସ୍ତରରେ ଅଲ୍ ଇଣ୍ଡିଆ ର୍ୟାଙ୍କ 6 ନେଇଛନ୍ତି, ଆଉ ତାଥର ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଓଡ଼ିଶାରେ ଜେଇ ମେନ୍ରେ 100% ପରସେଣ୍ଟେଜ ରଖିଛନ୍ତି। ତା ସହିତ ଏବେ ର୍ୟାଙ୍କ 6 ଆସିବା ପରେ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଜେଇ ଆଡ଼ଭାନ୍ସ ପରୀକ୍ଷା ମଧ୍ୟ ଦେବେ ଆଉ ଭଲ ଇଞ୍ଜିନିୟର ଭାବେ ମଧ୍ୟ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିଛନ୍ତି।